जम्मू दे लोकें दा दिल दी गैहराई कन्नै शुक्रिया अदा करना कि जेह्ड़ी महाराजा हरि सिंह हुंदी जेह्ड़ी छुट्टी दी मुहिम ही, ओह् अज्ज इस कदर जम्मू दे बिच जन सैलाब बनी चुकी दी ऐ कि असेंगी शामी, मैं पिछले 2-3 दिन दियां डिप्टी कम साहब कन्नै, प्रशासन कन्नै दो-तिन्न मीटिंगां होइयां, ते कल जेह्ड़ा एलजी साहब कोला असें आश्वासन मिलेआ कि जि'यां साढ़े पैह्लियां दो मीटिंगां होइयां, ओह्दे बाद जेह्ड़े अज्ज साढ़ी त्री मीटिंग होई ऐ, ते मैं तुसें सारे लोकें गी एह् गल्ल आखना चाह्ङ कि जेह्ड़ी साढ़ी महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दी लड़ाई ऐ, ओह्दे बिच साढ़ी जेह्ड़ी पैह्ली जीत ऐ, ओह् एह् होई चुकी ऐ कि पैह्ला कदम जेह्ड़ा, पैह्ली सीढ़ी असें कल चढ़ी लेई ऐ। एलजी साहब ने साढ़े कन्नै मन्नेआ ऐ कि अज्ज एलजी साहब इक कमेटी फ्रेम करङन, जेह्ड़ी बड़ी जल्दी गै महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी पर असेंगी जवाब देग। ते उम्मीद ऐ कि जेह्ड़ी जम्मू दी बड़ी बड्डी चेयर ऐ इक एलजी साहब, जेह्ड़ी साढ़ी आन बान और शान जम्मू दे, कल उ'नें असेंगी बैठियै अपने लफ्जें कन्नै आखेआ कि महाराजा हरि सिंह दी छुट्टी जेह्ड़ी पूरे जम्मू दे लोकें दी डिमांड ऐ, ओह् बड़ी जल्दी गै पूरी होग। इसी वजह गी दिक्खियै असें अपनी core committee, chamber of commerce, bar association, transport association, Gujjar charitable trust, होर बी जेह्ड़े पैंचिस, सरपैंचिस, शिवसेना बाला साहब ठाकरे, इकजुट जम्मू, ते में खास करियै बिश्नाह दे बीडीसी ते उंदी म्युनिसिपैलिटी दे चेयरमैन, साढ़े मढ़ ब्लाक दे सरपैंचिस ते चेयरमैन, ओह्दे बाद मैं सांबा डिस्ट्रिक्ट दे चेयरमैन उंदा ते अपने भलवाल ब्लाक दे सरपैंचिस, बीडीसी चेयरमैन कुलदीप राज जी, राज दे सरपंच जी, उंदे सरपंच दे प्रधान दविंदर जी, सारे लोकें असें जेह्ड़ा समर्थन दित्ता, अज्ज साढ़े कन्नै शाना बशाना आना हा। असें शामी प्रैस कांफ्रेंस करियै इक लोकें गी जेह्ड़ी असें दूर दराज इलाके च फार फ्लंग एरिया गड्डियां भेजी दियां, ओह् बापस मंगवाई लेइयां। फिर बी मैं इत्थै आनियै जेह्ड़े लोक इत्थै पुज्जी चुके दे न, मैं उ'नेंगी दिल दी गैहराई कन्नै आखना चाह्ङ कि जेह्ड़ा एह् संघर्ष ऐ, एह् बंद निं होआ ऐ, एह् इक स्टैप अस डाउन होए आं कि माननीय एलजी साहब ने असेंगी आश्वासन दित्ता ऐ, ते मिगी लगदा ऐ कि अस जेह्ड़ी पैह्ली सीढ़ी ऐ, ओह् असें चढ़ी लेदी ऐ। एलजी साहब ने जि'यां आखेआ, आने आह्ले दिनें दे बिच बड़ी जल्दी गै तुसेंगी छुट्टी थ्होग। उंदी आवाज दे उप्पर, माननीय एलजी साहब दी आवाज दे उप्पर अज्ज अस अपना जेह्ड़ा इत्थै बैठने दा जेह्ड़ा साढ़ा प्रण हा, जेह्ड़े साढ़े टैंट त्यार हे, तंबू त्यार हे, लोक, जि'नें लोकें असेंगी, मैं जम्मू दियां सारियां निक्की मुट्टी सोसाइटियां जेह्ड़ियां बी जि'नें साढ़ा समर्थन दित्ता ऐ, खास करियै उं'दा दिल दी गैहराई कन्नै महाराजा दे प्रति जेह्ड़ा प्यार हा, उ'नेंगी मैं उं'दे कोला माफी मंगना चाह्ङ कि अस जेह्ड़ा ऐ तुसें लोकें गी इत्थै बुलाए दा हा, अज्ज असें अपना जेह्ड़ा इत्थूं दा धरना ऐ उसी थोह्ड़े दिनें वास्तै डिले करने आं, चुक्कने आं निं ऐ, डिले करने आं।